समस्त को ऑल इन वन चैनल को वेलकम जनाऊँ। आज आम चतुर्थ श्रेणी पाठ 13 भग्न संख्यार सान बड़ चिन्हवा तार अभ्यास कार्य करवा। अभ्यास कार्य करने पूर्व तुमको ता विषय किसी कहीदे कहीदे तुम अभ्यास कार्य भलसे बुझीपर। तेणु भिडियो को स्किप नक तुम फास्ट देख जापर। देख भग्न संख्या आमर पाठ 12 पढ़ा है जो देखी ना देखीदेव भग्न संख्या कौन अधा कौन चौथ कौन कहीदे। तो भग्न संख्या कह एटा को कौन गोटे ही धरा जाए। एटा जो भांगीदेव 4 भाग देले 4 भाग गोटे भाग कलर कर मैंने कौन बुझे एटा को 4 भाग गोटे भाग कलर कल माने 1/4 जुदी पूरा कलर कर पूरा माने 4/4 माने केते 4 काटिदेले 4 के 4 माने 1 पूरा एटा को कौन बुझे 1 है सेमती। यदि एमती भग्न संख्या लिखाई थी भग्न संख्या कौन बुझे 1/2 एटा गोटे भग्न संख्या 3/4 5/8 एटा गोटे गोटे भग्न संख्या। तेणु से कौन कही एटा समस्ते भी जानी अधा अधा कौन अधा 2 समान भाग करा गोटे भाग कलर कराई माने कौन एटा 2 भाग भागे 2 भाग भाग माने 1/2 माने अधा। एक जो रंगीन कलर कराई सेटा भी से भागी ही रंगीन कलर कराई ना ताले 1/2 माने अधा कह जाए 1/2 माने कौन कहती अधा कहती। देखो 3 भाग कराई 3 समान भाग कराई 3 भाग 1 भाग ब्लैक कलर कराई ताले ताको कौन कह 1/3 ना 3 भाग भागे है। आ रंगीन केतटा कलर कराई 3 भाग 2 भाग रंगीन कलर करा जायछि माने 2/3 हम तुम रंगीन टा कौन हम 2/3। तापर एडारे 4 भाग केतटा कला कलर करा जायछि गुटे माने भाग 4 समान भाग 1 भाग कौन ब्लैक कलर करा जायछि ताले तुम कौन हम सेटा को 1/4 कहते माने 4 भाग जो 1 ताको कौन कहते 1/4। रंगीन केते कलर कराई 4 भाग 3 भाग 3/4 माने टोटाल केते भाग 4 भाग रंगीन केते कलर कराई 3 भाग माने 3/4 लिखिबो। सेमती एडे 4 भाग केते भाग कला कलर दिया जायछि 1 भाग ताले 1/4 लिखा जाए है। 1/4 माने 1/4 एटा भी सेमती 5 भाग 5 समान भाग करा जायछि 5 भाग 1 भाग कलर करा जायछि है ब्लैक कलर कराई मैंने 1/5 माने 1/5 रंगीन केते 4 भाग रंगीन कलर करा जायछि माने 4/5 बुझल। तो टिके पढ़ी देबो पिला माने सेमती एटा 6 समान भाग करा जायछि ए चित्र रे 6 समान भाग करा जायछि 6 समान भाग 1 भाग कला कलर करा जायछि माने 1/6 माने केते तमर 1/6 रंगीन केतेटा रंगीन करा जायछि 5 भाग रंगीन कलर करा जायछि 6 भाग 5 भाग रंगीन कलर करा जायछि माने ताको कोन कहबो 5/6। एटा 7 समान भाग 1 भाग कला कलर करा जायछि माने 1/7 कहबो 1/7 कहबो केते भाग रंगीन कलर करा जायछि 6 भाग एटा जदि गणिबो 1 2 3 3 4 5 6 भाग रंगीन कलर करा जायछि माने कौन केते टोटाल केते भाग 7 भाग 6 भाग माने 6/7 माने 1 कौन 6/7 कह जाए सेटा को है। एटा सेंते 8 भाग भाग 1/8 कह जाए 1/8 को कौन कहते 1/8। 9 समान भाग करा जायछि 9 समान भाग 1 भाग ब्लैक कलर करा जायछि माने 1/9 है। देखो जदि मु कहबी 1/4 एटा को कौन कहबो 1/4 एटा को कौन कहबो 1/4 कहबो 1/4। जदि 3/4 लिखिबी कौन 4 भाग 3 भाग एटा को कौन पढ़िबो 3/4 पिला माने बुझी पारलो 3/4 एमती पढ़िबो हैला। जदि 2/3 लिखिबी 3 भाग 2 भाग माने कौन एटा को कौन पढ़िबो 2/3 है 2/3 1/3 कहूथलो एटा को 1/3 कहूथलो
एटा को कोन एटा 2 अछि माने 2 तृतीयांश कहबो हला तापर आ किछि नहि प्रकृत भग्न संख्या एटा गोटे मन रखिबो प्रकृत भग्न संख्या का कहै जाय देखो भग्न संख्या जानलो धर 1 विभक्त 2 लिखली 3 विभक्त 4 5 विभक्त 8 लिखली हला प्रकृत भग्न संख्या कोन कहबो तमर ए भग्न संख्या रे लब किए ऊपर संख्या को कोन कहंती लब कहंती हला पिला माने ऊपर संख्या के लब कहंती आ तळ संख्या को कोन कहंती हर कहंती जदि तमर लब सानो रहिबो हर ठारू तमर लब सानो रहिबो माने तमर कोन लब सानो रहिबो आ हर कोन तमर बड़ रहिबो ताले ताकू कोन कहंती प्रकृत भग्न संख्या पिला माने बुझी पारलो एटे देखो 5 विभक्त 8 रे लब सानो अछि ना नुहे यदि तमर लब सानो रहिबो हर बड़ रहिबो ताले सेही भग्न संख्या को कोन कहंती प्रकृत भग्न संख्या एतके मन रखिबो बुझी पारलो पिला माने जदि मु लिखबी 3 विभक्त 8 लब केते ऊपर संख्या कोन कहंती लब कहंती ना लब सानो अछि ले लब कोन अछि लब कोन लब सानो अछि हैला लब सानो अछि हर ठारो कोन हर ठारो लब सानो अछि तो एटा को कोन कहि परिबो प्रकृत भग्न संख्या एटा को कोन कहंती प्रकृत भग्न संख्या जो एठे लिखा अछि हैला पिला माने तमर जदि हर बड़ रहिबो बुझि पारलो जदि हर बड़ रहिबो लब ठारो हर जदि बड़ रहिबो ताको कोन कहिबो प्रकृत भग्न संख्या हैला प्रकृत भग्न संख्या जानि पारलो खाली मन रखिबो जदि लब तमर कोन लब जदि सानो रहिबो हर बड़ रहिबो 1 विभक्त 5 3 विभक्त 8 2 विभक्त 4 ए भग्न संख्या रे लब कोन सानो अछि हर ठारो लब सानो अछि ए भग्न संख्या रे भी हर ठारो लब सानो अछि ए भग्न संख्या रे भी कोन हर ठारो लब सानो अछि तेनु एटा को कोन कहइबो प्रकृत भग्न संख्या कहइबो हला लखने सब प्रकृत भग्न संख्या कहइबो देखो प्रकृत भग्न संख्या जानि पारलो पिला माने तापर से होछि समहर विशिष्ट भग्न संख्या मध्यरे बड़ सम देखो समहर मान हर कोन लब हर लबटा को कोन कहंती ऊपर संख्या रे 1 विभक्त 2 लिखली हला एटा को कोन कहंती लब कहंती हर ताले से होछि समहर माने सम माने समान हर हला ए बड़ संख्या नै जाउछि 3 विभक्त 6 देखो एठी तुम हर कोन होछि समहर सम माने समान हरटा को कोन करिवो समान करिवो त 3 विभक्त 6 1 विभक्त 6 4 विभक्त 6 5 विभक्त 6 देखो हर हमर केते अछि प्रत्येक भग्न संख्या रे हर हमर 6 अछि लब कोन समान नाही एटा कोन कहंती को समहर विशिष्ट भग्न संख्या बुझी पारलो पिला माने समहर माने समान हर माने हरटा जदि समान थेबो ताको कोन कहिबो समहर विशिष्ट भग्न संख्या कहंती एठी दिया है छला देखो एठी प्रत्येक ये को कोन देखा जाउनी के तळ को देइ दोछि देखो पिला माने समहर ये देखो एठी प्रथम चित्र में 8 भाग कराई अछि द्वितीय चित्र में 8 भाग कराई अछि तृतीय चित्र में 8 भाग कराई अछि चतुर्थ चित्र 8 भाग सप्तम चित्र रे भी 8 भाग कराई अछि प्रत्येक चित्र 8 भाग कराई अछि किंतु से 8 भाग रु प्रथम चित्र रे गुटे घर कलर करा जाय अछि 8 समान भाग रु गुटे घर कोन एक भाग रे कलर करा जाय अछि माने एक भाग रे माने एक अष्टमांश कहाबो सेटा को 8 भाग रु गुटे भाग रे कलर करा अछि माने एक अष्टमांश कहाबो 8 भाग रु दुई भाग रे समान दुई समान माने दुईटा घर कलर करा है माने कोन 2 विभक्त 8 माने 2 अष्टमांश कहा जाय त 8 समान भाग रु 3टी घर कोन कलर करा जाय छी ताको कोन कहबो 3 अष्टमांश कहबो 3 अष्टमांश कहबो हैला 3 8 भाग रु 3 भाग रे कलर करा जाय छी ए चित्र तमर कोन 8 भाग रे 4 भाग रे कलर करा जाय छी माने 4 अष्टमांश कहाबो सेमती एटा 8 भाग रु 5 भाग रे कलर करा जाय छी माने कोन 5 अष्टमांश कहा जाय हैला
ସେମିତି 8 ଭାଗରୁ 6 ଭାଗରେ କଲର୍ କରାଯାଇଛି ମାନେ 6 ଅଷ୍ଟମାଂଶ କହିବ ହେଲା। 7 ଅଷ୍ଟମାଂଶ କହିବ ଏଟାକୁ। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ହର ଏଟା ପ୍ରତ୍ୟେକ ଦେଖ ହର ପ୍ରତ୍ୟେକରେ କ'ଣ ଅଛି 8 ଅଛି, ପ୍ରତ୍ୟେକରେ 8 ଅଛି, ତାହେଲେ ଏଇଟା ହେଉଛି ସମହର ବିଶିଷ୍ଟ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ସମହର ମାନେ ସମାନ ହର ଥିବ। ତେଣୁ ସମହର ମଧ୍ୟରେ ସାନ ବଡ଼ କେମିତି ଚିହ୍ନିବ? ଦେଖ ପିଲାମାନେ, ତୁମର ଯଦି ହର କ'ଣ ହର ସମାନ ଥିବ ଏଇଠି ଦିଆହେଇଛି କେତେ 2/8। ଏଇଠି ଦେଖ 2/8 1/8 ଦେଖ ହର ସମାନ ଥିଲେ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା ମୁଁ କହିବି 2/8 ଆଉ 1/8 ମଧ୍ୟରେ କିଏ ବଡ଼? 2/8 କାହିଁକି ବଡ଼? ଯଦି ତୁମର ଏଇଟା ମନେ ରଖିବ, ଯଦି ତୁମର ହର ସମାନ ଥିବ ଆଉ ଯେଉଁ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାରେ ଲବ ବଡ଼ ସେଇ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ଼। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ଧର ମୁଁ ଲେଖି 3/5 2/5 ତାହେଲେ କିଏ ବଡ଼? 3/5 ଦେଖ ହର ସମାନ ଅଛି, 5 ଅଛି, ତାହେଲେ ଏଇ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାରେ କାହାର ଲବ ଅଧିକ? 3 ଅଧିକ ନା, 3 ବଡ଼। କାହାର ବଡ଼? 3 ବଡ଼। ତେଣୁ ତୁମର 3/5 ବଡ଼ ହେବ ହେଲା। ଆଉ ଗୋଟେ କହିଦେଉଛି, ବୁଝିପାରୁନଥିବ ବେଶୀ ନା, ଆଉ ଗୋଟେ କହିଦେଉଛି। ଯଦି ଲେଖିବି 5/7 3/7 ଏଇ ଦୁଇଟି ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ କିଏ ବଡ଼? 5/7 ବଡ଼। କାହିଁକି ବଡ଼? ଆମେ କ'ଣ ଜାଣିଛେ? ଯଦି ତୁମର ହର ସମାନ ଥିବ, ସେମ୍ ଥିବ, ବୁଝିପାରିଲ? ହର ଯଦି ତୁମର ସମାନ ଥିବ, ଯେଉଁ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାର ଲବ ବଡ଼ ସେଇ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ଼। ତେଣୁ 3 ଠାରୁ 5 ବଡ଼, ତାହେଲେ 5/7 ବଡ଼। ବୁଝିପାରିଲ? ଆଉ ଗୋଟେ କହିଦେଉଛି, 3 ନେବାନି, 3 ବହୁତ ନେଲେ 4/6 1/6 এই ଦୁଇଟି ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମଧ୍ୟରେ କିଏ ବଡ଼? 4/6 ବଡ଼ ହେବ। କାରଣ ତୁମର ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାରେ ଏଇ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାରେ କ'ଣ ହର ସେମ୍ ଅଛି, 6 ଅଛି। ତୁମର ହର ସେମ୍ ଥିବା ଦରକାର, ନହେଲେ ତୁମେ ବଡ଼ ସଂଖ୍ୟା କ'ଣ ସେଇଟା ଅଲଗା, ତୁମେ ହର ସମାନ କରିକି ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ବାହାର କରିବ। ଯଦି ତୁମେ ଖାଲି ମନେ ରଖିବ, ଯଦି ତୁମ ହର ସମାନ ଅଛି ତାହେଲେ ଯେଉଁ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାର ଲବ ବଡ଼ ଥିବ ସେଇ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାଟି ବଡ଼। ତେଣୁ 1 ଠାରୁ 4 ବଡ଼ ନା, ତେଣୁ ତୁମର 4/6 ବଡ଼ ହେବ। ଏଇଟା ହିଁ ଦିଆହେଇଛି ଏଇଠି। ଆଉ କ'ଣ, ନହେଲେ ଭିଡ଼ିଓଟି ଆହୁରି ବେଶୀ ଲମ୍ବା ହେଇଯିବ। ହଁ ଦେଖ ଅଭ୍ୟାସ କାର୍ଯ୍ୟଟି କରିବା। ଅଭ୍ୟାସ କାର୍ଯ୍ୟ କ'ଣ ଦେଇଛି ପିଲାମାନେ? ଦେଖ ସେ ହେଉଛି 1 ନମ୍ବର ହେଉଛି ହରକୁ 7 ନେଇ ଯେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖାଯାଇପାରେ ସେଗୁଡ଼ିକ ଲେଖ। ଦେଖ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା କ'ଣ କରୁଥିଲି, ତୁମର କ'ଣ ହର ବଡ଼ ରହିବ, ଲବଠାରୁ ହର କ'ଣ ତୁମର ବଡ଼ ରହିବ। ତାହେଲେ 7କୁ ହର ନେଇକି କ'ଣ କରିବ? ତୁମ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବ। ପ୍ରକୃତ ତାହେଲେ କ'ଣ ହେବ? 1 ନମ୍ବର କ'ଣ ହେବ? 1/7 2/7 3/7 4/7 5/7 6/7 ହେବ। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? ସିଏ କ'ଣ କହୁଛି? 1 ନମ୍ବର କ'ଣ କହିଛି? ହରକୁ 7 ନେଇ ଯେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖାଯାଇପାରିବ ସେଗୁଡ଼ିକ ଲେଖ। ଦେଖ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ କ'ଣ କହିଥିଲି? ତୁମର ଯଦି ଲବ ହର ଠାରୁ ସାନ ରହିବ ତାକୁ ହିଁ କୁହାଯାଏ କ'ଣ? ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ତେଣୁ ତୁମର ଆନ୍ସର୍ ହେବ 1/7। ଇଏ ସାନ ରହିବ ନା, ଲବ କ'ଣ ତୁମର ସାନ ରହୁଛି ପ୍ରତ୍ୟେକ। ଏଇଟା ଦେଖ 7 ଠାରୁ 6 ସାନ, 7 ଠାରୁ 5 ସାନ, ଏଇଟା ସବୁ ପ୍ରତ୍ୟେକ 1 ଠାରୁ 6 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କ'ଣ ଯେଉଁ ଲେଖା ହେଲା 1/7 2/7 3/7 4/7 5/7 6/7 ପ୍ରତ୍ୟେକ ଗୋଟେ ତୁମର ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ବୁଝିପାରିଲ? ତାପରେ 6 ନମ୍ବର ସେ କହୁଛି ହର ନ ହୋଇଥିବା କେତେ ଗୁଡ଼ିଏ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ ତୁମର କ'ଣ ଲବ ସାନ ରହିବ ହରଠାରୁ ଲବ ସାନ ରହିବ, ତାହେଲେ ତୁମର ହର କ'ଣ ବଡ଼ ରହିବ। ତାହେଲେ 1/9 ମାନେ 1/9 ହେବ ତୁମର ଯେଉଁ 1 ନମ୍ବର ହେଲା 1/9 2/9 3/9 4/9
5 বিভক্ত 9, 6 বিভক্ত 9, 7 বিভক্ত 9, 8 বিভক্ত 9। এটা তোমার 1 নম্বর খর আনসর। সে হর এটা জাଣିଛୁ ନା, ଉପର ସଂଖ୍ୟାକୁ ଲବ କହନ୍ତି, ତଳ ସଂଖ୍ୟାକୁ କ'ଣ କହନ୍ତି? ହର କହନ୍ତି। ହରକୁ ସେ କ'ଣ କହିଛି? ନ ନେଇକି କରିବ। ଆଉ ସିଏ କହୁଛି ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ ତୁମର କ'ଣ? ଲବ ସାନ ରହିବ ହର ଠାରୁ, ହର ତୁମର ବଡ଼ ରହିବ। ତ ଏଇଟା ତୁମର 1 নম্বର ଖର ଆନ୍ସର୍। ତାପରେ 2 নম্বର କ'ଣ କହିଛି? ସେ କହୁଛି ବନ୍ଧନୀ ମଧ୍ୟରୁ ଠିକ୍ ସଂଖ୍ୟା ବାଛି ଖାଲି ଘରେ ଲେଖ, ଯେମିତିକି ଏକ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଗଠନ ହେବ। ତାହେଲେ 2 নম্বର କ'ଣ କହିଛି? ଏ ବନ୍ଧନ ମଧ୍ୟରୁ ନେବ, କିନ୍ତୁ ସିଏ କ'ଣ କହିଛି? ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବ। ଦେଖ, ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ ଆଉଥରେ କହିଦେଉଛି ଯଦି ମନେ ରହୁନି। ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ ତୁମର କ'ଣ? ଲବ ସାନ ରହିବ, ହେଲା, ଲବ ସାନ ରହିବ, ହର କ'ଣ ବଡ଼ ରହିବ, ହେଲା। ହର କ'ଣ ଲେଖିଲି? ତୁମର ହର ବଡ଼ ରହିବ, ହେଲା। ଲବ ସାନ ରହିବ, ହର ବଡ଼ ରହିବ, ସେଟାକୁ କହନ୍ତି କ'ଣ? ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ତାହେଲେ ତୁମର ଏଇଟା ଏଇ ଯେଉଁ 2 নম্বର କହିଛି, ତୁମର ଆନ୍ସର୍ କ'ଣ ହେବ? ତୁମର 9 ବି ଲେଖିପାରିବ, ନହେଲେ 10 ବି ଲେଖିପାରିବ। ମୁଁ 10 ଲେଖିଦେଉଛି, ତୁମେ 9 ଲେଖିଲେ ବି ହେବ, ହେଲା। ତାହେଲେ ତୁମର କ'ଣ ଆସିବ? ଏଇଟା 8 ବିଭକ୍ତ 10, ନହେଲେ 8 ବିଭକ୍ତ 9 ଲେଖିପାରିବ, ହେଲା। ଯେଉଁଟା ତୁମେ ଲେଖିଲେ ଯେଉଁଟା ଗୋଟେ ଲେଖିବ ଆଉ। ତାପରେ ଖ নম্বର କ'ଣ କହୁଛି? ଏଠି କେତେ ଲେଖିବ? 1 ହିଁ ଆସିବ। ଦେଖ, ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ କ'ଣ? ହର ତୁମର ବଡ଼ ରହିବ, ତାହେଲେ ଏଇଟା କହିଛି, କେତେ ଆସିବ? 1 ବିଭକ୍ତ 2। 2 নম্বର ଖ, ତୁମର ଆନ୍ସର୍ କ'ଣ ହେବ? 1 ବିଭକ୍ତ 2। ଗ নম্বର କ'ଣ ଆନ୍ସର୍ ଆସିବ? ଗ নম্বର କ'ଣ ଆନ୍ସର୍ ଆସିବ ତୁମର? ଗ নম্বର ଆସିବ ତୁମର କ'ଣ? ଯଦି 5 ଦିଆହେଇଛି ଲବ 5 ଦିଆହେଇଛି, ତାହେଲେ ହର କ'ଣ ତୁମର ବଡ଼ ରହିବ ନା, ତାହେଲେ 5 ବିଭକ୍ତ କେତେ ଆସିବ? 6 ଆସିବ, ହେଲା ପିଲାମାନେ। ତାପରେ ଏଇଟାରେ ସେମିତି ଘ নম্বର କ'ଣ ତୁମର ହେବ? ଲବ 3 ଦିଆହେଇଛି ମାନେ ହର ତୁମର କ'ଣ ବଡ଼ ରହିବ, ତାହେଲେ 3 ବିଭକ୍ତ 4 ହେବ, ହେଲା। 3 ବିଭକ୍ତ 4 ହେବ ଆନ୍ସର୍। ତାପରେ ଏଠି କ'ଣ ଲବ ଶୂନ ତ ହେବନି ନା, 1 ହିଁ ହେବ। 1 ବିଭକ୍ତ କ'ଣ? 1 ବିଭକ୍ତ 10 ହେବ ତୁମର, ହେଲା। 1 ବିଭକ୍ତ 10 ହେବ। ତୁମର ଲବ 5 ଦିଆହେଇଛି ମାନେ ହର ତୁମର କ'ଣ ବଡ଼ ରହିବ, ତାହେଲେ 5 ବିଭକ୍ତ କେତେ ହେବ? ବଡ଼ ହେଲେ 1, 6, 3 ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟା ନେବ? 6 ନେବ। ପିଲାମାନେ ବୁଝିପାରିଲେ? ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ମାନେ ତୁମର କ'ଣ? ହର ଲବ ଠାରୁ ବଡ଼ ରହିବ, ହେଲା। ତୁମର ହର ବଡ଼ ରହିବ, ଲବ ହର ଠାରୁ ସାନ ରହିବ, ସେଇଟାକୁ ହିଁ କହନ୍ତି ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଏଇମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କ'ଣ? ଏଠି ଯଦି ଆମକୁ ଦିଆହେଇଛି କ'ଣ? ହର 2 ଦିଆଯାଇଛି, ତାହେଲେ ଲବ ଆମର କ'ଣ? 2 ଠାରୁ ସାନ ରହିବ ନା, ସେଥିପାଇଁ ଆମେ 1 ନେଲେ, 3 ନେବା ନାହିଁ, କି 2 ବି ନେବା ନାହିଁ, ହେଲା। ଏଇଟା ବି ସେମିତି ନିଆହେଲା। ଆମକୁ 5 ଦିଆହେଇଛି, ଲବ ଯଦି ଲବ ସାନ ରହିବ, ତାହେଲେ ହର କେତେ ନେବ? 6 ନେବା। 1 ନେଲେ ଆମର ସେଇଟା ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା କୁହାଯାଏ ନାହିଁ। 2 নম্বର ସରିଲା। ତାପରେ 3 নম্বର ଦେଖ, ସେ କହୁଛି 1, 3, 5, 7 ସଂଖ୍ୟା ମାନଙ୍କୁ ଲବ ହର ରୂପରେ ନେଇ ଯେତେ ସଂଖ୍ୟାକୁ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଗଢ଼। ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବା, ତାହେଲେ ପ୍ରକୃତ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଲବ ସାନ ରହିବ, ହର ବଡ଼ ରହିବ, ତାହେଲେ 1 ବିଭକ୍ତ 3 ହେବ। 1ରେ ସମସ୍ତେ ଯିବ, ହେଲେ 1 ବିଭକ୍ତ 5 ହେବ, 1 ବିଭକ୍ତ 7 ହେବ, ତାହେଲେ 3 ବିଭକ୍ତ 5 ହେବ, 3 ବିଭକ୍ତ 7 ହେବ, ତାପରେ 5 ବିଭକ୍ତ 7 ହେବ। ଏଇଟା ତୁମର କେତେ নম্বର? ତୁମର 3 নম্বର ଆନ୍ସର୍, ହେଲା ପିଲାମାନେ। ଏଇଟା ତୁମର 3 নম্বର ଆନ୍ସର୍। ବୁଝିପାରିଲ ପିଲାମାନେ? 3 নম্বର ଆନ୍ସର୍ ଏମିତି କରିବ। ତାପରେ 4 নম্বର ସେ କ'ଣ କହିଛି? ବଡ଼ କରିଦେଉଛି ଟିକେ। 4 নম্বର ସେ କ'ଣ କହିଛି? ନିମ୍ନ ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକର ଲବକୁ ଗଲ ବୁଲା। ଦେଖ, 4 নম্বର ଲବ ତ ଜାଣିଛ, ଲବ କେଉଁଟା? ଉପର ସଂଖ୍ୟାକୁ କ'ଣ ଲବ କହନ୍ତି ନା, ଭଗ୍ନ ସଂଖ୍ୟାର ଉପରଟାକୁ କ'ଣ କହନ୍ତି? ଲବ। ତାହେଲେ ଗଲ ବୁଲେଇବ, ହେଲା। ପ୍ରତ୍ୟେକ ସଂଖ୍ୟାରେ ତୁମେ କ'ଣ ଲବରେ ଗଲ ବୁଲେଇବ, ହେଲା। ଗଲ ବୁଲାଇବ। 4 নম্বର ସେମିତି କରିବ। ତାପରେ 5 নম্বର କ'ଣ କହିଛି? ହରକୁ ଗଲ ବୁଲା। ହର ମାନେ କ'ଣ? ତଳ ସଂଖ୍ୟା। ତଳ ସଂଖ୍ୟାକୁ କ'ଣ କରିବ?
गोल बुलेब है पिलाने एमती गोल बुलेब हर को गोल बुलेब आ कि नुह यहाँ तापर यहाँ कौन लिखाई 6 नंबर देख उपयुक्त भग्न संख्या लिख भग्न संख्या ताहले भग्न संख्या लिख ये कौन 2 विभक्त 5 2 विभक्त 5 मैंने केमती लिख मैंने 5 कौन 5 भाग 2 भाग मैंने 5 विभक्त 5 विभक्त कही 2 विभक्त 5 एमती लिख 7 विभक्त 9 मैंने कौन 9 भाग 7 भाग यहाँ को केमती लिखिपर 7 विभक्त 9 सहज नुहे पिला मैंने बहुत सहज विषयटा है ये सब्जेक्टा बहुत सहज विषयटी है विषयटी तुम बहुत सहज अच्छे देख ये 8 विभक्त 9 मैंने कौन 9 भाग 8 भाग मैंने 8 विभक्त 9 तापर यहाँ को 4 विभक्त 7 मैंने 7 भाग तुम के भाग 7 भाग 4 भाग मैंने 4 विभक्त 7 एमती लिख 3 विभक्त 5 मैंने 5 भाग 3 विभक्त 5 5 भाग 3 भाग ताला 3 विभक्त 5 तुम आंसर हम है 1 विभक्त 10 मैंने 10 भाग 1 भाग 10 भाग 1 भाग मैंने 1 विभक्त 10 एमती लिख मैंने 1 विभक्त 10 हम तुम 1 विभक्त 10 है मैंने 10 भाग 1 भाग 6 नंबर सरला 6 नंबर पर 7 नंबर छवि देखी खाली घर पूरण कर खाली घर पूरण कर ताहले एटा कौन करिवे से कहछि कर कौन कहछि रेखा चिन्हित अंश ताहले देखो आगे केते भाग करा छै 1 2 3 4 5 6 7 7 भाग करा छै ताहले रेखा चिन्हित अंश केतेटा केते भाग रेखा चिन्हित अंश केते भाग पिला माने 7 नंबर पर तुम कौन कही से कह रेखा चिन्हित अंश एटा को पूरण करेंगे देख रेखा चिन्हित अंश केते भाग 2 भाग टोटाल केते भाग 1 2 3 4 5 6 7 7 भाग ताहले 7 भाग 7 भाग 2 भाग ताहले एटा को कौन लिखिबो रेखा चिन्हित अंश माने 7 भाग 2 भाग माने 2 विभक्त 7 लिखिबो तो धड़ा थिबा अंश धड़ा केते अंश अछि 1 2 3 4 5 भाग ताले 5 टोटल केते भाग 7 भाग ताले 5 विभक्त तुमर एटा आंसर केते हो 5 विभक्त 7 एमती लिखियो हला पिलाने एटा किछि नै देखो केते भाग करा छै टोटल 7 भाग करा छै 7 भाग केते भाग रे रेखा चिन्हित अंश अछि 2 भाग रे ताले 2 विभक्त 7 सेमते धड़ा अंश केतेटा छै 1 2 3 4 5 भाग ताले टोटल केते 7 भाग ताले 5 विभक्त 7 हो एटा भी सेमती रेखा चिन्हित अंश केते भाग रे रेखा 1 2 3 3 भाग रे रेखा अंश दे है माने 3 लिखिबो टोटल केते भाग 8 भाग टोटल होछि 8 भाग ताले 3 विभक्त 8 हो तमर हैला एटा आंसर 3 विभक्त 8 हो धड़ा अंश केतेटा 1 2 3 4 5 भाग होछि धड़ा अंश तो एटा तमर आंसर केते हबो एटा अलगा हैला एटा केते हबो टोटल केते भाग 8 भाग ताले धड़ा अंश केते भाग 5 भाग ताले 5 विभक्त 8 हो तमर आंसर बुझ पारलो हाँ एतक पर्यंत था तुम पाठ आशा करी समस्त को भल लगी यदि वीडियो भल लगे तेज वीडियो को लाइक करूँ कमेंट बॉक्स जाए कमेंट करूँ केमती लगे वीडियो को आज आम चैनल सहित जोड़े होगा चाहते तेणु आम चैनल को सब्सक्राइब करने को भूलते नहीं।